ঠান্ডা নেগে চালা সর্দি অলগ মন খারাপ অলগ বুখার অলগ ভর্তি সে তাইল অলগ যেবে কাইলেন স্বস্থ রহনা আগে জরুরি এক ভাইয়া আড়া জল সিয়া চপনা তিন রাই চলে ভাই রাস্তা বাপে বাপ हमे अभियो तेज कह देबो तहिना तू कते स्लो चला रहल छै एकरा हमे एडिट तते स्पीड मार देबो 4x मार के छोड़ लाइक वीडियो बना रहल छै तोर हाथ के स्लो चले भी टेंशन नहीं ले चमेटा मारे पूरा बलिया तलिया सब फूर फाड़ दे।